आहे हू बाव सभागो जंहिंजे हथ में भेण ॿधे थी राखीअ जो पवित्र धागो। आहे सा भेण सभागी जिका सिक सां पाण ॿधे थी प्यारे भाउ खे राखी। रेशम जी हीअ डोर अनोखी प्रेम जो दीप जगाए थी। भाउ भेण जे प्यार जे नाते खे मज़बूत बणाए थी। रहे सलामत बागो असांजो आया मां जंहिंजो माली। मुराद झूलण खां अहिड़ी रहे सदाई खुशहाली। वञणो आहे कॾहिं तोखे परिवार खे छॾे अकेलो घर साजन जे शहज़ादी।